तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। संगवारी हो, हमन निकल गए उड़ीसा के लिए शूट में। अभी टाइम होथे 11:45 के आसपास। तो भगवान शिव के दर्शन करके निकलबो अपन घर से हमन। जब तक बस नहीं आइस तब तक इंतजार करत रहेन, वहीं पर खड़े खड़े तीनों जने। गौ माता मन बैठे रहिस हमर साथ में। लगत हमन के बस आगे, जाके देखत हन। अब बस आगे, अब सबके सब यहाँ से बैठबो, ओकर बाद साथ में निकल जाबो सामान वगैरह लोडिंग करके। जब वहाँ से निकलेन, वहाँ पहुँचेन तो पता चलिस हमन ला कुछ सरप्राइज रहिस हे। दादी बोलथे, "बहुत हेवी सामान हे, कोन उठाही?" त फिर मोर दरिया दिल वाला भतीजा बोलिस कि मोर चाचा उठा लिही। त फिर कहाँ लगे, फिर सामान का दे धराधड़ धड़ाधड़ ऊपर फेंकत लेगेन, ऊपर चढ़ाएन। एक सामान मोर पैर में गिर गिस हे, फिर घुटना में लगिस मोर। तो जिम करना भी एक बेकार हे, कहीं भी जा तो थोड़ा दिक्कत होथे हमन ला। मेरी शक्तियों का गलत इस्तेमाल किया गया है माँ, ये दुनिया बहुत खराब है माँ, पर आप बिल्कुल फिक्र मत कीजिए, मैं आ रहा हूँ, मैं बहुत जल्द आ रहा हूँ। तो फोटोग्राफर के लाइफ इतना आसान नहीं जितना अपन सोचथा। तो फिर सामान लोडिंग हो चुके हे, अब हमन बस में बैठ चुके हैं, अब निकलबो यहाँ से पूरा सब टीम और जहाँ वेडिंग होथे उनकर साथ में सबके सब बस निकल चुके हैं यहाँ से। तो मोर बहिनी के लिए मेकअप बॉक्स लिए हैं, मोर बहिनी हे, ये मोर भतीजा हे, अरे ड्राइवर भी हे। अब हमन यहाँ से निकलबो, कुछ खाए पी के ले लिए। तो हम 5:30 बजे उड़ीसा पहुँच चुके रहेन, अब अंदर जात हन हमन। भवन के अंदर में मंदिर हे यहाँ। मोर दोनों डॉन भी अंदर आ गए हैं। अब थोड़ा सा आराम करबो, रेस्ट करबो, सब सामान वगैरह रख के। 1 घंटा बस सोए ले मिले हे, मुँह आँखी धोए नहीं हन, जात हन भगवान के दर्शन करे बर। ये रथ यात्रा निकलिस तेन तरफ के, सब तरफ रथ यात्रा निकलिस एती बर। तो फिर मोर फेवरेट चीज मिल गए हे चाय, और चाय के बहुत बड़े दीवाना हों। दिन में कम से पाँच बार, छह बार चाय चाहिए। तब तक के लिए वीडियो बने रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अगला वीडियो मिलथन।